मोहना, मन मोहना, मन मोहना। मोला तार ले मोहना श्याम, तैं उबार ले मोहना श्याम। रोवत हौं अबला मैं नारी, मोला तार ले मोहना श्याम। रोवत हौं अबला मैं नारी। तीर खींचथे दुशासन, तीर खींचथे दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम, रोवत हौं अबला मैं नारी। तैं उबार ले मोहना श्याम, रोवत हौं अबला मैं नारी। खगेश। बता दीदी। ए, दीदी वाला। हाँ, ते मोर रिश्ता में काय हस? काय लगथों रे? देख। हाँ, ले बता, का लगथों तोर रिश्ता में? मैं तोर ले बड़े हँव। हाँ। तैं मोर ले छोटे हस। हाँ। हैं? त रिश्ता में तोला फूफू दीदी नइ किहँव। ए, फूफू दीदी वाला। हाँ, ले भाई किहँव, भाई किहँव। हाँ। हाँ, हाँ, भाई तो किहँव कहा था। तैं सुनत हस? हाँ, हाँ। भैया। हाँ। अरे मोर कान में एक ठो आवाज आइस हे यार। हाँ, तो कान में पोनी दे देना, चूट दे। बे, पोनी वाला। ते काबर आवाज सुनत हस? अरे, जब आही तो सुनबेच करबे। हाँ, तो का सुने? पता नहीं यार। हाँ, हाँ। ये सती हे, हाँ। देवी ये देवता हे, हाँ। का यार? लेकिन ओकर जो कोयली के आवाज हे ना, हाँ, हाँ। मोर मन ला अइसे भइस ना, हाँ। अउ झन पूछ यार। तो कोयली कस लागत हे ओकर आवाज? बिल्कुल यार, कोयली कस लागत हे। अरे, का महीना हे? का महीना यार? साले, महीना ला घलो तोला सुरता नइ हे। यो। हाँ? भादो के भागती, कुंवार के लगती, एती कातिक के भागती, हाँ। दूनों के मांझा, अउ ये जतका भूली मन पिलाती होय रथे। अरे, हाँ। ई महीना में कुकुर मन नरियाथे। ई महीना में कुकुर मन नरियाथे। ओ बेटी, भूली मन पिलाती होत हे, हाँ। चियाँ खाए बर नरियात हे। खाए बर अरे, पात हे। वइसे नइ होय भाई। हाँ, तो ये का हे, सती हे? ये हे, सती हे। होय न होय, सती नारी। तो ये सती नारी हर 2 बजे रात के आही रे। या। हैं? अरे खगेश। अरे, ये सती नो हे। हाँ। अजर गजर खाए हे। हाँ। भांटा पताली सस्ता पाए हे। हाँ। भागत हे अंग रोडे रोड। अजी। हाँ, हाँ। ओइसने नइ हो। तो कइसे? ये हर, हाँ, सती नारी हे भैया। सती नारी मन जानथस? हाँ, हाँ। कइसे करथे? कइसे रथे? अरे, सती नारी मन 2 बजे, 2:30 बजे रात के उठथे। हाँ। अउ तरिया नहाए जाथे ना भैया, हाँ। तो तरिया के पानी ला चिरई चुरगुन झन जुठारे कहिके, हाँ। एमन ओतकी बेरा नहाए जाथे। ऐसे कोई मोला झन देखे, हाँ। अउ तालाब के पानी ला कोई झन जुठारे। ओतकी बेरा एमन नहाए जाथे। तो ओकरे बर एह 2 बजे आथे। हव। तो एह सती नारी हे। बिल्कुल सती नारी हे यार। त मैं देख के आंव। देख के आबे। हाँ। देख के आत हों, तहले मन पसंद आ जाही तो तोर बर नरियर सुपारी फोर डार। ए, नरियर सुपारी वाला। ए, खगेश, ते बिल्कुल देखे बर जा। अउ कहीं कुछ मैं उल्टा पुल्टा फंस गए तो? फंस जाबे? अरे? अरे, दुरिहा ले देख के आए में कइसे फंसबे यार? बातचीत करहूं, झगरा गारी हो गए, मार पिटान में फंस गए तो? या। अबे। अरे, मैं तो हूँ यार। हैं? मैं हूँ ना। ते हस? बिल्कुल जी। तोर रहत ले मोला चिंता नइ हे। हव जी, चिंता मत करबे। जात हों साले ला पिचकोल दिहों। हव। ए, हव घले कथे मरबे। महिला केस में फंसोबे मोला रे। हैं? अरे मैं तो खड़े हों यार। हाँ, तोर सही वो भी कहिस। कोन? अरे वेद पुराण में साक्षी हे बात हर। कैसे जी? अरे महाभारत में अभिमन्यु ला कहिस भीम हर। हाँ। जा बेटा, मैं तो हों रे, चक्रव्यूह ला खतम कर देबे कहिस। हाँ। मोर कका बबा मन कूदिन हे कहिस, अभिमन्यु चक्रव्यूह में घुस गे। हाँ। अभिमन्यु के जान चले गे अउ भीम गदा ला धर के दम दम ले बइठे रह गे। ऐसे का? हाँ, उसने महूँ अंकेश अरे, नहीं यार, मैं तोर पीछू पीछू जाहूँ रे। ऐसे का? हो। हाँ, तो मैं जाऊँ? बिल्कुल जा। जात हों, हाय। हो। आदेश दे माता। बिल्कुल आशीर्वाद हे। राधो, ये कैसे सती हे? ये कलयुग में कैसे सती जन्म लेगे, एला मैं थोड़ा देखना चाहूँ। काबर हमर कलयुग में एके झन हे तपस्वी, जे सत्यनारायण बाबा की जय हो, जो रायगढ़ में बइठे, जे पानी गिरे ले घलो बइठे रथे, कोनो ला बात करे ना कोनो ला देखे, ओला सुन तपस्वी अउ सती कहे जाही। ये तो ऐसे सती हे, खोलिन खोल बोलत हे। कोई बात नहीं हे, सती ला थोड़ा देखाऊं। ए बाई, बाई, एहर सती हे गा। सती मन गोठियाए ले नी गोठियाए, चाहे ओकर ऊपर पानी गिरे, चाहे कुछ भी आपत्ति आए, अउ कोनो ला बात नी करे। ये साले तो काय करत हे, भूली कर। ए बाई। बाई। का हे? ए, साली तो मोला बिजरात हे यार। नहीं, नहीं, ए सती नो हे, ए सती नो हे। पहिलीच में पता चल गे। बाई। काबर ओतकी नरियात हस वो? कैसे कहा था? ते अंते के वाल ला जोरदार हे, का ज्यादा करंट मारत हे? का होगे बताबे? मोला काय होही? त काबर चिचियात हस? सुन ना। हाँ। बाई। काय? हरे सत्यम शिवम सुंदरम। हाँ, सत्यम शिवम सुंदरम। बाई। बाई, तुम बहुत सुंदर हो। हाँ, हम तो सुंदर हन। बाई, तुम बहुत सुंदर हो। हाँ। सुंदर के मारे बांदर हो। ए। बाई। रावो मोर कान में पोनी दे बर लागी। बाई। काय? ए बाई, तोर साड़ी सुंदर। सुंदर तो हवा दाई। कहाँ बिसोय हस? यहाँ ला, नाप तोल बजार ले आने हूँ। शरम नी लागे, नाप तोल बचत बजार। चल हट गा ओती। ओ 100-100 रुपया देथे, तेमे के ला लाने हे। तोरे जैसे जानदार हे। ओ सेकंड हैंड ला। हाँ, तोरे जैसे जानदार हे, सस्ता हरा पिंथत तेला। वो तो दिखत हे वो। बाई। काबर उसने नहीं जाता जो मोर कहीं कुछ मन फेंका जात हे। बाई। आए। ए बाई, तोर साड़ी सुंदर। हाँ, सुंदर तो हवा दाई। ए बाई, तोर ब्लाउज सुंदर। हाँ, सुंदर हे दाई। ए ब्लाउज ला कहाँ सिलवाए हस? एला ना, हाँ। बसना के ना, त्रिदेव टेलर करा सिलाए हंव। बस्तर में सिलाए हस? बसना के त्रिदेव टेलर करा गा, जोजवा नहीं तो। वो तोर भांटो ए फट ले फन्ना ला जान डारत हस। हाँ, हाँ। हमन ला का करे बर हे कोई सिले? हमन सुंदर हे तेला सुंदर हे का? हाँ, सुंदर हे। हाँ, बाई तोर साड़ी सुंदर। हाँ, सुंदर हे। बाई तोर ब्लाउज सुंदर। हाँ, सुंदर हे। बाई तोर साया सुंदर। रोगहा नहीं तो बेर्रा। हई, कहीं लागथे तोला, शरम लागथे तोला? लागथे तोर पाबे वो। नहीं, हाँ। साड़ी ला बोले त मान गेंव, हाँ। ब्लाउज ला कहे त एला भी मान गेंव। हाँ। साया ला कहाँ देखा रे रोगहा? हई, साया ला कहाँ देखा रे रोगहा? हई, भड़वा, कहाँ देखा रे? अउ मांझा मांझा में सुखोय रहना। नहीं तो राखे रोज में रहते। डार डार में सुखोय रही त मुड़ी ला पात रथे। रोगहा लेड़गा नहीं तो। बाई तोर साया सुंदर। हाँ, सुंदर। साया के नाड़ा सुंदर। अरे सुंदर हे तेला सुंदर हे का देन। तोला शरम लागथे का? ओला ते जानबे वो। नहीं, तोर का गलती करे हंव त मोर ए भरे समाज में मोर त इज्जत लेत हस। तोर इज्जत नी लेत हंव वो। कैसी? तोर मान मर्यादा ला बढ़ात हंव मैं। अच्छा। इसने इसने पिंधे हे कहत हंव। रोगहा भड़वा, शर्मा नहीं। अरे, एला मोर भाई ह सती ए कथे। आय तो झगड़ा होय बर एकर मुंह ह खुजियात हे। कोई बात नहीं। बाई! ए बाई, तोर नाक सुंदर। हाँ। हाँ, सुंदर तो हवय दाई। कैसे छू के देखत हस? चुंदा किसे कहत हस? प्लास्टिक के धरवा देबो। नहीं, ते हर धरत हस। ए बाई, तोर नाक सुंदर। हाँ, सुंदर तो हवय। तोर नाक के रेंट सुंदर। ए खगेश। कतक जहान आबे रे। किसे करत हस रे? ए, मसक के मार देत रहिस दे। किसे रे? आए बर लागही कि नहीं लागे? अउ काला आबे, सक डारे ने। ऐसे का? अउ बाटा झोंकाए बर आबे। बाई। ए बाई, तोर आँखी सुंदर। हाँ, छू के देख। हाँ, सुंदर तो हवय। ओला छू के देखत हे सुंदर, कहत कि फूट गिसे ओहर। सुंदर हवय, हवय। हाँ। हे बाई, तोर आँखी सुंदर। हाँ, सुंदर हवय गा। तोर आँखी के चिपरा सुंदर। रोगहा पुटरू। तोर इज्जत के बखान करत हों मैं, सब ला बतात हों यार। हाँ, बखान करत हे। हैं? धन मोर इज्जत ला लेत हस रे भड़वा बुटरू, चार फुटिया। अतकी सुंदर हे, कहत हों वो। हाँ, सुंदर हे। एला उल्टा सुंदर हे कहत हों, तो मोर बर उल्टा कड़कत हे। बाई। ए बाई, तोर मुड़ी सुंदर। हाँ, सुंदर तो हवय दाई। तोर मुड़ी के चुंदी सुंदर। हाँ, सुंदर हवय। देख तो जुहा मन किसे गिरत हे। ये रोगहा कइसे जानदार हे दाई? सुंदर हे कहा तो साइज खोजी आत हे। अउ जुहा मन डहार भेर गिरत हे। ए, मेहा ना शैम्पू में साफ करे हंव, समझे? कहाँ ले जुहा हे रोगहा? मोला शरम नहीं लागे। ए बाई, तोर मुड़ी सुंदर। हाँ, सुंदर हे। तोर मुड़ी के चुंदी सुंदर। सब्बे सुंदर हे। तोर चुंदी के जुहा सुंदर। सब्बे सुंदर हे। रोगहा तोर आँखी फूट जात हे, सुंदर देख के। हाँ, मोर ह फूट गे हे, तोर में बहिर भाठा जाथों। बाई, काय? ये मोला मारे वो। हाँ, मैं तोला मारे रे रोगहा। तोला मारे बता। आई, तोला मारे। अउ कहीं करबे? अउ मारबे। हाँ, अभी शुरू होत। अतकी तोर मन ह बाढ़े हे, हाँ, अतकी मन ह बाढ़ गे रोगहा। अब बार बार रोगहा, रोगहा नहीं कबे। ए, काबर नहीं कहूँ? काबर नहीं कहिहूँ? ते मोला मारे। हाँ, मैं तोला मारे हूँ। मैं तोला मारे हूँ। मैं तोला मारे हूँ। हाँ, माँ कसम, मैं एकेच घा मारे हूँ। देख डारे ने तोर मरई ला दई। ठीक कहत हे, कतक जहन मारे हूँ कहत हूँ। अरे, मैं मर्द के जात। ते मर्द आस? हाँ, मर्द आंव, तहां लुठी में आ दाग दे। ए भाई, ते मर्द आस। मैं कइसे दिखथंव जानत हस? कइसे दिखत हंव? बसरा में बेलो बुलत रथे, तइसने तो दिखत हस। उमन के अइसने मेछा रथे। हाँ? उमन के मेछा रथे अइसने। ए दाई, मेछा नी रहे। ए, मेछा नी रहे। अउ एक झाड़ू रथे, जानथस? मैं तोला मारिहूं ना। हाँ, त ते लइका हो जाबे। का समझ के बात करे? तैं मोला मारबे, त मैं लइका हो जाहूं? हाँ, माँ कसम। शरम लागथे तोला? ते सोर पाबे वो। तेहा बहुत बकर बकर करत हस ना? हाँ। तोला ना, हाँ। आज नहीं छोड़ंव रे भड़वा। का करबे? का करिहंव? हाँ। तोला ना, हाँ। थाना ले गया, अंदर करिहूं तो बनही। हाँ, फुर्सत रही, गुड़िया नी चाबे। चल आ भड़वा। हे, रातो। काय? ते मोला थाना लेबे? हाँ। चल, त थाना जाए ले, अइसने नी जाए। कइसे जाथे? थाना वाला मन चमकाथे, ओमन के बोली भाषा जानथस? कइसे? थाना वाला मन तोला शुद्ध बात गोठियाही, कसूर अउ नाता रिश्ता नी जाने ओमन। अबे, कही, ते काबर चमकत हस? ए देख, कइसे आए हो रे, कही। चल, थाना उसने रेंग के नी जाबे, भड़ांग भड़ांग। चुपचाप जाबे, सुटुर सुटुर, चोरहा मन, उसने नी रेंगना बा। कइसे रेंगथे का? मोर पाछू कर। हाँ, चुपचाप धीरे धीरे चल, थाना वाला मन ला डर लागथे मोला। माँ कसम, भारी डर लागथे मोला थाना वाला मन ला। ए भाई साहब। ए खगेश। ओए। कहाँ जात हो रे? के भांवर होइस ने रे? यो। कहाँ के भांवर? तोर से शादी करत हंव रोगहा भड़वा, चार फुटिया नहीं तो। ये तो इसने रे बता, चुपचाप। तैं हा बोलत हस धीरे धीरे रेंग, वइसे बोले तो मैं धीरे धीरे रेंगत हंव। धीरे धीरे रेंग कहे तो ते भांवर किंदरे कस काबर रेंगत हस? काय? ते थाना में का कबे? का कहा? थाना में का कबे? थाना वाला। जाना कि मोर दिमाग नहीं छे। ओला ते जाने हो। किसे कबे थाना वाला ला? अच्छा, नहीं जाने कहत हस ना? बाबू। हाँ, बताहूँ ना। हाँ। तैं जइसने जइसने कहे आज, वइसने वइसने कहूँ। हाँ, उसने ल मान जाई, फोर के कना चिबक के काबर रखत हस? का बात हे, तेला फोर के बता। कइसे कबे थाना वाला पूछी, "ए माईलोगन," कही। रोगहा मोला काबर देवा हो भड़वा नहीं तो। ए माईलोगन, कइसे आए हो कही त कइसे कबे? हाँ, त मैं बता दूँ, जइसने जइसने तैं कहे, वइसने वइसने कहिहंव। ए, फंस जाबे, ओसने में नहीं जानत हस। अब मोला पूछही त मैं कैसे बताहां, जानत हस? कैसे कबे? अबे! एला काबर झटका मारत हे रे? ए, कैसे लेके आए हो रे माईलोगन ला? दोनों झन कैसे आए हो रे? कही थाना वाला। त का कबे? बिना रेबे के तो मन गोठियाय नहीं। कैसे रे खगेश? ए माईलोगन ला कैसे धर के आए हस बे? कही। मैं साफ कह दिहों। काय कबे? दोनों झन सरकारी बिहाव होना है। यहाँ तो तैं निपट जाबे घूस देके, हैं? अउ वहाँ कैसे करबे जी? कति हे जी? सरपंच जगह? ओ, काय करी ओला वोट दे होते हर। चल रोगहा ये दिया। आना गा, पछवाई। या, कहाँ जात हो रे? कहाँ जात हो? कहाँ जात हन? हाँ। किसे लेथे कहत हस? हाँ, हाँ, किसे लेथे? कांजी हुस लेथे रे। काबर? एकर 1010 धान के थरहा ला ठुठी करके खा दे। सरपंच। ओ महोदय। काय जी? आवा ना सरपंच, पाँव परत हँव। हाँ, गेट लगे। आवा ना। सरपंच। हाँ। ये दे आगास, तोर बर महिला योजना आने हों। सरपंच। बता ना वो। आवा ना। फेर ओकर आवा ना जी। भांचा कथे। ओला जी कहत हस, भांचा कहत हस। आ ना गा। ये नहीं, इसका ले गोठियात हँव वो। आ ना गा। वहाँ जाए ले फीस लागही ज्यादा। हेलो, आ ना सर। बने गोठिया ना वो लबलबी। सुनत हस सरपंच? हाँ, बता। हाँ। यहाँ ना, जिसने बात हे, वैसने बात हे, वैसने गोठियात हे। मैं हर अपन रास्ता में आए हँव दाई, अब मैं का गलती करे हँव? ए रोगहा मोला जैसने बात हे, वैसने गोठियात। ऐसे? देखे? एला ते सती कहत रहे। अरे, ये तो जतकी रेंगत हे, ओतकी ओकर मुँह ले घलो निकलत हे। का होगे बताबे वो? एकर सबो अंग ले उसने निकलत हे। सही बात हे। हाँ। ये तो मंद पिए हे कस लागत हे। मैं ह ना, अपन रास्ता में आत रहेंव दाई। हाँ? हाँ। इकरा कति कर तो दाई हे। सरपंच ला गोठियावत हे तो दाई बुआ ला खोजत हस। ता मैं कहीं तो नहीं बोले हँव ला। हाँ। आई हक जैसे बात हे वैसने गोठियात हे। हाँ। अउ झगड़ा लड़त हे मोर करा। ऐसे का? हाँ। झगड़ा लड़त हे कि मारा पीटा करे हे कछु, बताबे? सरपंच मैं कहूँ। हाँ, बता गा। यार देख माई लोगन हे। हाँ। हमें छोकरा पिलाओ। हाँ। ए मोला हाथ लगा दिस। हाँ। हैं? हाँ। हाथ लगा दिस माने जान डार रहा। मैं नी शरमाओं तो जियत हों। माई लोगन के मार खा के, हैं? गांव के प्रमुख सियान भी हस ना? मैं गांव के सियान हों गा बाबा, गांव। ये सियान हे? काय हों मैं? ए खगेश। अरे गांव के मुखिया। मुखिया हे, मुखिया हे। कैसे मुखिया? का दाई होगे? देखत हे। तोर बहुत बड़े भाग हे यार। हाँ। जो आज माई लोगिन के ते हाथ के मार खाए हस। जा तहूँ खाबे, नरसिंह नाथ जाबे। अबे। मैं मार देहूँ के ले फेर मोला रे पाप कटान जाबे लागी कके कट लागे। त सुने वो। त मैं कहे, हाँ। ए वो माई लोगन ते मोला बार बार मारथस। हाँ। मैं मर्द के जात, गांव के सियान आदमी। हाँ। मैं मारिहों त ते लइका हो जाबे कहे। नहीं, तो अइसने कहिए हा। आई? अइसने कहिए हा। सरपंच, अच्छा। मैं मारिहां, त तैं लइका हो जाही। का अइसे कही कोई? आई? ये मोला बार बार मारे। हाँ। अउ मैं मारिहां, त तेहा लइका हो जाबे, मैं सियान हो जाहां कइसे वो? हाँ, तो अइसने कोई बोलही वो? या, ते कतेक पढ़े हस, तोर समझ कइसे नहीं हे? मैं ए, हाँ, जतकी पुस्तक पहली पढ़े हाँ दाई। हाँ, देख, ते ओला बार बार मारे हस। हाँ? अउ वो ह एक घ, भाई मुखिया सियान हे। हाँ। मैं तोला एक घ मारिहां, ते लइका हो जाबे, मैं सियान हो जाहां कइसे वो? बन गे, धइन तो मैं मर्द हूँ कहत रहे, मर्द को दर्द नहीं होता, कह दे रहे, मौका में दाग दे रहे। किसे दर्द नहीं होय कके लूठी में दता दे रहे, नहीं हो गे रिस मोर। त समझे वो? हाँ, अभी समझे? अच्छा। अच्छा। अइसने बात हे। अब की गोठियात हे, तोर मुंह घले नहीं सुखात हे। सुनत हस सरपंच? हाँ। तोर से गलती हो गे जी। अच्छा। तो मोला माफ करो। सरपंच, हाँ। दोनों करा तो चाहा पानी के व्यवस्था नहीं हे। नहीं हे। हाँ। मोर जगह बात करत करत ना, मोर ढेठू सुखा गे दाई, अब्बड़ मर जा, मर जा। प्यास लागत हे। मर जा। सुन ना जी। हाँ, कैसे कहा था? मोला ना, हाँ। अब्बड़ प्यास लागत हे पानी। ईमान से। पानी पीबे? हाँ। आहा। प्यासा को पानी पिलाना, भूखा को भोजन देना तो धर्म के बात हे। हाँ। रायकेच कड़ी। पानी पीबे? हाँ। पानी नल वाल हवय? हे, हमर पारा में स्पेशल बोरिंग हे, चल। आ, चल, चल। तोर लोटा लेके आ। हाँ। ए भाई साहब। हाँ, काय जी? एक ठो धर्म के काम करे बर लागही। कैसे यार? तोला कुछु कहना नहीं हे, ना गोठियाना नहीं हे, ना बोलना नहीं हे, आँखी ला मूंद। हाँ। अच्छा, बात कहा तो तिलाई करा, चुपचाप खड़े हो जा। हाँ हो, धर्म कमा रे बैरी। चुपचाप सुन कर। दुनिया में धरम कमा, मनुष्य जन्म लेके आए हस। या, ये का बुता हे रे? या, ये हर तो हे रे असली। हैं? एला धर ना, चुपचाप नी गोठियाए कथों ता। आज बुधवार हे, नी गोठिया रे बइरी। हाँ, चुपे रह। कोई धरम कमाही बे। धरम कमाए बर कई ठन आइडिया हे आदमी ला बे। हैं? चुप रह ना। ते तो कहे हस सती नारी कके, त ओकर फल ला ते पाबे। उल्टा फांदा में फंसो हे। बड़ा सती हे कहत रे, ओकर फल ला तो भोगबे। ए बाई। हाँ। बाई। फेर नरियाथन। देखत हे नी। मैं नी सुनत हों कके, कतके नरियाथन त संग संगे नरिया। त काहे बताबे? का बता, हाँ। ते मोला कुरा ससुर कबे? सुनत हस गा? हाँ, फेर का? अब का कहे? सुने थे गा, कहत हों गा। भांटो कबे? मोला गा कहत हस, भांटो कबे? अइसने नहीं कहत के जी। भांचा कबे? मोला जी नहीं कहा। हाँ। न गा नहीं कहा। हाँ। त का कहूँ? हो का हो। हो कहत के मैं ठाड़ हो जाहाँ। नहीं, ते ह बइला भइसा। ओला ते जानबे वो। हे दा सुन, हमर पारा में एक ठो बोरिंग हे। हाँ, हाँ। माँ कसम बेटा पानी फेंकत हे। 500 फीट अंदर ले गिरथे पानी। हाँ, अइसे थोड़े। चल ना यार, बड़ प्यास लागत हे। कसम मैं स्पेशल आवेदन दे रहें ना। हाँ, हाँ। हाँ, त मोला मिले हे वो बोरिंग हा। अच्छा। हाँ। त चल ना जी, बड़ प्यास लागत हे, मानसी नहीं थकत। इमरजेंसी पीरियड में ओला मैं उपयोग करथों मैं। हाँ, चल ना गा। हाँ। आप ही गया। आई हा बोरिंग हे गा। हाँ, तो ये बोरिंग नहीं होय तो काय खूंटा हे? ये ताई, ये हर कैसे कबरा कबरा दिखथे गा? मर गे रे, मुरचा खात रही। ओकर कवर ह टीन के। हाँ, हाँ। ओला मुरचा खात रही, त आधा ला लाली पालिश कर दे हों, आधा ला सादा कर दे हों, आधा ला करिया लगा दे हों, त ओतकी दिन ले मुरचा नहीं खात हे। ईमान से। एकरे बर अइसने दिखत हे गा। चल दाई, हमला तो पानी पिए से मतलब। तोला बोरिंग से का मतलब? तोला पानी से मतलब? चल ना टेढ़े गा। हाँ। हाँ, ठीक है गुरुजी, नमस्कार। हाँ, ले पानी पी, पी, पी। चल लगा, मार दे। हेलो, हमारे सम्मानीय महोदय, हमारे बेनू गौंटिया की ओर से। का हो गे? का हो गे वो? ये पानी। हाँ, बोरिंग हे दाई। ये बोरिंग ला काबर उसने देखत हस? अरे पानी से मतलब तोला, बोरिंग से क्या मतलब? चल पी। पानी का? हाँ। नी निकलिस। अतका बोरिंग मारे हस। नी निकलिस। ये दाई। हाँ, ओला काबर छुअत हस? एकर बूंद हर तो निकलथिस गा। नी गिरिस। नहीं गिरत हे दाई, एकर तो ये कोई मतलब नहीं हे गा। ओला काबर खोटत हस ते? पालिश ह उखड़ जाही। चल तो एक बार चला। नी गिरिस पानी। नहीं गिरत हे दाई। ये साला बेटा बोरिंग किसे कटला गे रे? मोर इज्जत ले दिही का रे? चल तो एक बार और। देख तो मशीन के चीज हे वो, मौका में पानी आथे ते में बालू वाला जगह हे अंदर हा। हाँ। ओको ठन गोटी हरा के छेंक दे होही। एक बार चलना ही। बने दारी हचक के मारन दे। हचक के मार। हाँ, मारत हवे। ए राजगा। का हो गे वो? कोई मतलब नहीं हे गा। ए बुआ सुखाय रे। ये दाई, एकर टिप में तो कम से कम बूंद हर निकलती। मर तो गे रे बेटा, मोर इज्जत ले दिस रे। किसे से तो पानी नहीं आइस वो। कैसे बोरिंग हे? मशीन के चीज कोनो करा खराब हो गे होही। त? ए बाई। हाँ, हाँ। पेचकस में खोल के देखा थोड़ा। दे तो गा। साला बोरिंग मोर इज्जत ले दे रही हे। देखा थोड़ा हे कैसे पानी नहीं देथे। हाँ। कोनो करा कचड़ा वचड़ा में सटक गे होही। हाँ। हाँ। रात तो देखन दे। हाँ। हे, बाई। कैसे? उकरे बर पानी नहीं गिरत हे वो। का हो गे गा? एकर वासर ह फाट गे हे वो। ए, खगेश। काय दीदी? कैसे? ई ठाड़ जवान आदमी ला, हैं? बोरिंग बना के, हैं? थोड़ बहुत शरम लागथे रे। एला लागना चाहिए। एला लागना चाहिए, रोगहा। हाथ पे मारा के, हाँ, बोरिंग बनाया था, बोला, झूठ बोला था, पानी मार। ते जाने नहीं। अरे यार, आदमी हे, ये बोरिंग बने का तोला लागना चाहिए, तोर आँखी में देखत हस नहीं? नहीं था तो बोला तो हे। हाँ। मनमाना पानी देही का के झोंकियो का के मरत हे। अरे पहचानना चाहिए, तोर आँखी ला खोल के देख। मोर भाई कहिस, यार सती नारी हे कहिस, त मैं तोर परीक्षा लेत रहेंव। का समझे तें, सती नारी नहीं हे जैसे लगत हे तोला? एक बात और पूछों। हाँ, हाँ। तैं एक ठा गीत जो सुनान आत रहे, हाँ। वो गीत के बारे में मोला थोड़ा बता। हाँ। ते बता तो गा, ते बता तो, ये गाना गात रहिस तेला। ये गाना गात रहिस तेला? हाँ, वो कति करा के बात ला कहत रहिस? ये माई लोगिन हा। हाँ, हाँ, बता तो। भैया, हाँ। ये हे ना, कति करा के बात हे? गीत गात रहिस हे। हाँ, हाँ। ये हे महाभारत के बात हे। महाभारत के बात हे? हाँ। कोन करा के बात हे? ये हे ना, हाँ, हाँ। जब माता द्रौपदी के चीर हरण होत रहिस हे। चीर हरण मतलब कपड़ा लत्ता ला खींचत रहिस। कपड़ा ला खींचत रहिस हे। हाँ। दुशासन हे। हाँ, हाँ। त वही जगह के बात ला बोलत रहिस भैया। ऐसे का? हाँ, अउ ये में जानत हस? हाँ, हाँ। देख तो, बहुत बड़े बड़े छत्री, राजा, ऋषि, मुनि सब बैठे रहिन। सब बैठे रहिन। लेकिन एक महिला के इज्जत ला बचाए नहीं बचाए नहीं सके। ई बात ला कहत रहिस। हाँ, यही बात ला। चलो, चलो, कोई बात नहीं। ले बतावो। हाँ। हे श्री कृष्ण जी। हाँ, बता ना गा। हे श्री कृष्ण जी, मोर पांच पति बैठे हे, मोर देवर, कुरा, ससुर, मोर नाता रिश्ता सब मई पीला बैठे हे। अरे बैरी दुशासन मोर कपड़ा ला खींचत हे, अउ मोर डौका पांचों तरी मुड़ करके बैठे हे, कके माँ द्रौपदी हर कहत हे, अउ श्री कृष्ण जी ले कहत हे अच्छा। कि हे श्री कृष्ण जी, आओ, अउ मोर लाज ला बचाओ। मन मोहना, मन मोहना, मन मोहना, मन मोहना। सुनी गा? मोला तार ले मोहना श्याम, तैं उबार ले मोहना श्याम। रोवत हों अब राम नारी, तैं उबार ले मोहना श्याम। रोवत हों अब राम नारी। चीर खींचत दुशासन, चीर खींचत दुशासन, आजा बनवारी। बोल। तार ले मोहना श्याम। रोवत हों अब राम नारी। तार ले मोहना श्याम। रोवत हों अब राम नारी। माता द्रौपदी ला जुआ मा तैं हारे। माता द्रौपदी ला जुआ मा तैं हारे। पांच भाई पांडव के शीश झुकाए। पांचों भाई पांडव के शीश झुकाए। चीर खींचत दुशासन, चीर खींचत दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम। रोवत हों अब राम नारी। मोला तार ले मोहना श्याम। रोवत हों अब राम नारी। ये दाई। का हो गे रे? हे बाबा, नहीं। का हो गे का? का हो गे? ये दाई। क्या? अभी तो बढ़िया नाचत कूदत रहे, का हो गे? गोरसी में छेना दाव रे। का हो गे का? ये बाबा, नहीं बाँचों रे। माटी तेल लानो रे। का हो गे? देखो रे, कनिहा ला संवारो रे। एक हो गे। सास ला हरक देथे रे। गाड़ी बलाओ रे। नहीं, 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 नहीं। आय? ए बाबा, नहीं लागे रे। हाय। त का हो गे? पेट में लइका लागिस गा? पेट में लइका ह नी खेलत हे रे। हेलो, भोग सिंह सिदार की ओर से ये सुपारी और रुपए का पुरस्कार मिला है। मैं प्रार्थना करता हूं परमात्मा से, वो हमेशा खुश रहें, भगवान की भक्ति में उनका मन लगा रहे, परिवार में खुश रहें, गांव देश में खुश रहें। बोलिए जगत जननी माँ जगदम्बा की जय हो। आइए, और उनका कहना है, फिर से आप कहानी की ओर हमको ले चलो, ऐसे उनका कहना है। हाँ, हमारे सम्मानीय बेनू भैया, उनके चाचा पकलू के तरफ से 51 रुपये की सप्रेम भेंट है। हमारे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। हेलो। हाँ, तो दर्शक बंधु, ये रहिस हमर कुछ गीत संगीत, कुछ छोटे मोटे कहानी, कुछ हंसी मजाक, कुछ धार्मिक बातचीत आप मन के बीच में हमर कलाकार पेश करे। आओ।